देखी भैया, ई दुनिया के रीत बा कि जे आइल बा ओके जाए के पड़ी, लेकिन यही बीच में कुछ लोग धन के गुरूर में चूर होके इंसान के पहचानल भुला जाता, जबकि ऐसा ना होके के चाहिए। काहे से कि ये बहुत ही प्यारा गीत बा। इस समाज में ये गीत समाज को देखते ही वही बना है। कैसे कहे बा, अरे काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। जाई सुगनवा एक दिन, जाई सुगनवा एक दिन, बिजड़वा से दूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। क्या बात, कहेगा कि यह तन काचा कुंभ है। बात सही है, ई माटी के देह है, माटिए में मिल जाई, कोनो घमंड ना करे की जरूरत है। माटी के देह माटी में मिल जाई, धन दौलत कुछ संग नहीं जाई। संग नहीं जाई, धन दौलत कुछ संग नहीं जाई। प्रभु जी बनवले बाड़े, प्रभु जी बनवले बाड़े, यह दस्तूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। क्या बात भैया, वाह वाह। देखी भैया, ये देह जौन बा नश्वर बा, ये खाली माटी है, यही के चक्कर में सब खेला होता। लेकिन जब दुनिया छोड़ के इंसान चल जाला ना, तो करे आगे पीछे रोए खातिर आदमी एक दिन रोई, 10 दिन रोई, 1 महीना रोई, 2 महीना रोई, और बाद फिर अपने काम में वैसे लिप्त हो जाई। तो मिला जुला के कहानी यह बा कि यही मृत्यु ही सत्य है, इसलिए कुछ अच्छे कर्म करके उसको लेके जाए, बाकी कुछ संगे ना जाए वाला बा। हो चली जाइबा एक दिन दुनिया के छोड़ी, तनमा पर लले की चदरिया के ओढ़ी।
चली जाइबा एक दिन दुनिया के छोड़ी, तनवा पर ललकी चदरिया के ओढ़ी, तनवा पर ललकी चदरिया के ओढ़ी। और घरवा के लोग होई, घरवा के लोग होई सनहिया से दूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। जाई सुगनवा एक दिन, जाई सुगनवा एक दिन बिजड़वा से दूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर, एक दिन जइबा जरूर, एक दिन जइबा जरूर।